तव्हांखे अंग्रेज़ी त अचे ई थी ऐं सिंधी ॻाल्हाइण जो शौक़ु अथव। सो नाउ लेट्स लर्न टू टॉक इन सिंधी। इंग्लिश टू सिंधी मेड easy। Let me check your pulse. मूंखे तुंहिंजी नब्ज़ जाचण ॾे। I'm feeling dizzy. मुंहिंजो मथो पियो फिरे। I have got a boil on my leg. मुंहिंजी टंग ते फुरड़ी थी पई आहे। How many doses you have taken of the medicine? तव्हां दवा जा घणा डोज़ वरिता आहिनि? Show me your tongue. मूंखे पंहिंजी जिभ ॾेखारियो। He is out of danger now. हू खतरे खां ॿाहिरि आहे। My grandma's gums are bleeding. मुंहिंजे ॾाॾीअ जे नारुनि मां रत पियो निकिरे। Please send the doctor. महिरबानी करे डॉक्टर खे मोकिलियो। My sister has stomach ache. मुंहिंजी भेण खे पेट में सूर आहे। Do you have high blood pressure? छा तव्हांखे हाई ब्लड प्रेशर आहे? Control your intake of sugar. खंड घटि इस्तेमाल करियो। Let's rush to the hospital. जल्दी अस्पताल हलो।